खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे सूरजपुर जिला ले, जिहां न्यूज़ 36 खबर के एक बड़े असर सामने आए हे। सूरजपुर म अवैध लकड़ी के तस्कर मन के ऊपर बड़े कार्रवाई होए हे। आप मन ल बता दन कि विभाग द्वारा कार्रवाई करत हुए लकड़ी ला जब्त करे गए हे। बड़े खबर आप मन ल बता दन सूरजपुर जिला ले, जहां 10 ट्रैक्टर लकड़ी अउ 27 नग पटरा ला जब्त करे गए हे। वन कर्मी मन के लापरवाही एमा आघू आए रहिस हे, जेला न्यूज़ 36 ह प्रमुखता ले चलाए रहिस हे, जेकर बाद कार्रवाई करे गए हे। अउ कार्रवाई करे के बाद बड़े कार्रवाई जो निकल के आए हे, वो ये हे कि 10 ट्रैक्टर लकड़ी ला जब्त करे गए हे। अउ एमा आप मन जइसे विजुअल के माध्यम से देख सकथव कि कइसे सूरजपुर म अवैध लकड़ी के तस्करी ह चलत रहिस हे, लगातार तस्करी चलत रहिस हे, जेला न्यूज़ 36 ह प्रमुखता ले दिखाए रहिस हे, जेकर बाद प्रशासन ह हरकत म आइस हे अउ एकर बाद बड़े कार्रवाई निकल के सामने आए हे। वो जो कार्रवाई निकल के सामने आए हे, वो ये हे कि 10 ट्रैक्टर लकड़ी ला जब्त करे गए हे। विभाग द्वारा कार्रवाई करे गए हे। 10 ट्रैक्टर लकड़ी अउ 27 नग पटरा ला जब्त करे गए हे। चला अब सुन लेथन कि ए मामला म वन अधिकारी एडीएफओ के का कुछ कहना हे। अभी तो कार्रवाई चल रही है। लकड़ियाँ भी निकल गई है। लगभग 8 से 10 घन मीटर लकड़ियाँ निकल गई है और कार्रवाई चलते रहेगी और साथ ही साथ संबंधित के ऊपर कार्रवाई भी की जाएगी। तो आप मन सुने हो वन उप वन मंडलाधिकारी के बयान, जेमा ओमन कहिस हे कि ये कार्रवाई ह चलत हे। यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर जीशान खान। जीशान, एक बड़े कार्रवाई निकल के सामने आए हे। न्यूज़ 36 ह प्रमुखता ले खबर ल चलाए रहिस हे। अपन ये जो खबर रहिस हे, ओला प्रमुखता से न्यूज़ 36 म चलवाए रहे, जेकर बाद ये मामला जो हे, अब प्रशासन के संज्ञान म आइस हे अउ बड़े कार्रवाई निकल के सामने आए हे। का हे पूरा मामला? जी प्रकाश, आप ला बताना चाहूँ, ये मामला ला हमन बड़ा प्रमुखता से दिखाए रहेन। एक तरह जैसे हाथी के खबर ला भी हमन दिखाए रहेन कि कैसे हाथी के गलत जानकारी व्हाट्सएप में देके लोगन के भ्रमित करके घर में रहे के सूचना देहत हे, सूचना और सलाह देहत हे वन विभाग हर। वहीं दूसर ओर जहां पर सबसे ज्यादा हाथी के समस्या है, आरएफ 22 और 23 दलदली गांव जो पड़ेल, वहां पे अवैध रूप से लगभग बहुत मात्रा में लकड़ी के कटाई हो रहिस। और आज कहीं ना कहीं ये न्यूज़ 36 के खबर पर बड़ा असर होए हे और ये न्यूज़ 36 के जो खबर रहिस हे, ओपे ये बड़ा कार्रवाई निकल के आइस हे, जेमे 10-12 ट्रैक्टर लकड़ी जब्त होए हे। जैसे कि आप मन सुन सके हो, उप वन मंडलाधिकारी मनोज विश्वकर्मा हर बताए हे, 10-12 ट्रैक्टर लकड़ी, 27 नग पटरा और एकर साथ ही चिरान बहुत अधिक मात्रा में लकड़ी वहां पर जब्त होए हे। और 2 दिन से आप मन ला बताना चाहूँ प्रकाश कि कल पूरा दिन भर कार्रवाई चले हे और आज पूरा दिन भर कार्रवाई चले हे। अभी भी लकड़ी वहां पर होए के शंका लगत हे। जी प्रकाश। जी बिल्कुल। अउ आप मन एक सक्रिय पत्रकार के रूप में वहां पर पत्रकारिता करत रहे हो, लगातार एमा नजर बनाए रखे रहे हो, तो का लगथे कि ये जो कार्रवाई जो आघू आ हे, ओमा कोन कोन के नाम आ सकत हे? काबर ऐसे देखे जाथे कि जो अवैध जो लकड़ी तस्करी हे, ओमा बड़े नाम भी निकल के आघू आथे, जिन मन ला राजनीतिक संरक्षण भी प्राप्त रहिथे। जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ, ये में तस्करी में देखो, ये गांव के कुछ लोग शामिल है, कुछ लोगन शामिल है और ओकर साथ ही साथ गांव वाला मन के, जो बगल के गांव है, मन का आरोप है कि वन विभाग के जो कुछ अधिकारी है, जेमन ये तस्करों मन के साथ में है और एमन के बिना मिलीभगत के इतना बड़ा तस्करी नहीं हो सके और कहीं ना कहीं एमे अधिकारी कर्मचारी का भी रोल नजर आवत है। जी बिल्कुल, तो आप मन ये खबर के ऊपर अउ नजर बनाए रखो, जैसे ही हमला अउ ए बारे में अउ कुछ अपडेट लेना रही तो जिशान आप मन से संपर्क करबो। फिलहाल ये पूरा जानकारी बर आप मन के धन्यवाद। जी प्रकाश, धन्यवाद। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।